प्यारा दोस्तों, साथियों, ॾिसंदड़ो ॿुधंदड़ो सभिनि दोस्तनि खे सिक भरियो सलाम हुजे। दोस्तों, हिकु नई कहाणी तव्हांजी ख़िदमत में पेश ख़िदमत आहे। ही कहाणी आहे राकास ऐं बिरड़ बाकास। हिकिड़ो ग़रीब शख़्स पंहिंजे ॿुढड़ी माउ सां गॾु हिकिड़ी झूपड़ी में रहंदो। वीचारनि वटि हमेशह राति हूंदी हुई, ॾींहुं त हूंदो न हो। मतिलब ते वीचारनि जो ॾाढो ॾुखियो वक़्तु गुज़ारींदा हुआ। हिकिड़े ॾींहुं पोड़ी माउ पंहिंजे पुट खे चयो, अबा हिते जी हालत सारे वेठो आहीं। मुंहिंजी मर्ज़ी आहे त कंहिं ॿिए मुल्क में वञी कुझु कमाए अच त तुंहिंजी शादी करे पंहिंजी मन जी मुराद पूरी कयां। अलाए शादी जी कॾहिं उहा आस पूरी थींदी। मुंहिंजी ज़िंदगी जी बि का एतबार कोन्हे, अलाए कॾहिं मरंदुसि। ईअं चई खेसि विरनि जी गॾु थियल हिकु टको कढी ॾिनी। छोकिरो माउ खां टको वठी कणस मोकिलाए घर खां ॿाहिरि निकितो। अञा शहर खां निकिरी थोरो पर भरियो थियो त खेसि हिकु बोलड़ो गॾियो। जंहिं कणस ख़बर पुछी, हिन ग़रीब सॼी हक़ीक़त ॿुधायसि। बंदर हिन जी ॻाल्हि ॿुधी खेसि दिलदारी ॾिनी। चई, यार, पहिरां त मूंखे लॻी आहे बुख की हड़मी हुजनि त उन टके जा भुॻड़ा खणी वठी अचे त ॿई ॼणा खाई कुझु हलण जहिड़ा थियूं। बाक़ी उहो थोरो लाण मुंहिंजो कमु आहे। उमीद त तुंहिंजी जल्दी शादी बि कराए वठंदासीं। हू ग़रीब बांदर जी दिलदारी ॾियण ते कुझु सरो थियो, ख़ुशि थियो ऐं शहर में वापसि अची भुॻड़ा वठी वरी बांदर सां अची मिलियो। भुॻड़ा हाणे हिन जे अॻियां रखी बांदर कुझु भुॻड़ा पाण कदा, कुझु हिन ग़रीब खे ॾिना ऐं बाक़ी अॻे जो समर करे खणी अॻ में हड़ में ॿधऊं। भुॻड़ा खाई ॿई ॼणा पाणी पी ॿई ॼणा उथी पंधु पिया। अञा थोरो पंधु मस कयूं त खेनि हिकु गिदड़ मिलियो। जीअं हिननि खे सलाम करे कणस हक़ीक़त पुॼी, बांदर खे सॼी हक़ीक़त ॿुधाई ऐं हिन खे ॿ टे भुॻड़ा खाइण लाइ ॾिना। गिदड़ वठी खाधा, पोइ साण गॾिजी पंधु पियो। हिकिड़े ॻोठ में अची पहुता। उते ॾिठऊं त हिकु चाकी घाणो पियो काए। तॾहिं बांदर गिदड़ खे चयो, मियां गिदड़, आऊं हिन चाकी खे छेड़ियां थो, तूं रंबो खणी वठी भॼ। गिदड़ उहा ॻाल्हि ॿुधी इनकार कयईं। तॾहिं बांदर चयसि, मुंहिंजा जेके भुॻड़ा खाधा थी से वापसि कर। नेठि लाचार थी गिदड़ रंबो खण क़बूल कयो। पोइ बांदर टप ॾेई अची ढगे ते चढ़ियो। खेसि लठनि जो ठाह ॾियणु शुरू कयईं। चाकी लॻो कावड़, बांदर जे पोयां। तेसि ताईं गिदड़ रंबो खणी वठी भॻो ऐं बांदर बि चाकी खां जिंद चढ़ाए अची हिननि सां मिलियो। पोइ गॾिजी अॻिते रवाना थिया। अञा ॻोठ खां ॿाहिरि निकिता न त खेनि हिकु हजाम मिलियो, जो अवज़ारनि जो थेलो खणी कुल्हे में विझी वाट वटियो पियो वञे। उनखे ॾिसी बांदर गिदड़ खे चयो, यार गिदड़, हाणे हिन हजाम खे अवज़ार फुरी ॾियणा अथई जेके भुॻड़ा खाधा अथई, न त सही वापसि करे ॾे। नेठि ॿई ॼणा हजाम खे फुरे आया ऐं खेसि रंबूटा चक हणी कणस अवज़ारनि जो थेलो फुरी वरितऊं। उहो थेलो रंबो ग़रीब शख़्स खे ॾेई उन सां गॾिजी अॻिते हलिया। थोरो पंधु मस कयूं त हिकु शख़्स खे नज़र पियूं, जो छॼ खयों पियो आयो। उते वरी बांदर गिदड़ खे चयो, यार गिदड़, हिन माण्हू खे हिकु छॼ फुरे ॾे या त मुंहिंजा भुॻड़ा वापसि कर। नेठि गिदड़ उहा ॻाल्हि क़बूल कई। पोइ त बांदर पथर खणी उन माण्हू खे हणणु शुरू कयो। उहे वीचारो छॼ पट ते रखी लॻो बांदर जे पोयां ऐं पुठियां गिदड़ संदसि छॼ खणी वठी भॻो। बांदर मुन शख़्स खां जिंद चढ़ाए अची हिननि सां मिलियो। इहे टई ॼणा अॻिते रवाना थिया। हुरींदा अकलींदा पंधु कंदा खेनि हिकु पोड़ी ॾिसण में आई, जेका ॾुत जी चाड़ी मथे ते खणी शहर में विकण लाइ पई आयो। उते बांदर गिदड़ खे अकल कई, यार गिदड़, पोड़ी खां चाड़ी फुरे ॾे या त मुंहिंजा खाधल भुॻड़ा वापसि ॾे। गिदड़ जी फातो। नेठि ॿिन्हनि सलाह करे ॿई ॼणा पोड़ी खे फुरी आया। माई चाड़ी पट ते रखी हिननि खे भॼाइण जी कोशिशि कई। आख़िर उनखे बि चंबा हणी कणस ॾुत जी चाड़ी फुरी ग़रीब शख़्स जे हवाले करे अॻिते पंधु पिया। हुरींदा अकलींदा कुझु पंधु मस कयूं त वरी ॾिसनि हिकिड़ो मंगणहार फ़क़ीर हिकु थकल घोड़े ते चढ़ी पियो वञे। उते बांदर वरी गिदड़ खे चयो, हिन खां उहो घोड़ो ऐं दोल फुरे ॾे या त खाधल भुॻड़ा वापसि कर। गिदड़ अची फातो। ते मरंदे कुसंदे उहा ॻाल्हि बि क़बूल कई। नेठि ॿई ॼणा गॾिजी अची फ़क़ीर खे वरायूं। नेठि फ़क़ीर खे अहिड़ो कक कयूं जो घोड़े तां लही हिननि जे पोयां लॻो। पुठियां ग़रीब शख़्स दोल खणी घोड़े ते लांग वराई। उहा हालत ॾिसी मंगणहार घोड़े ॾांहुं भॻो, पर पंधु किथे थो पुॼे। नेठि मुंहुं मथो पिटंदो रहिजी वियो।
अड़े तरह मंगणार का घोड़ो ऐं दौल फरे ही टई ॼणा अॻिते हलिया। गिदड़ जो हिननि खे अची अड़ियो। तंहिं ख्याल कयो कंहिं बि हीले सां हिन मां जिंद छॾायां, न त किथे मुफ़्त में माराए छॾींदा, बच्चा यतीम थी वेंदा। नेठ हलंदे हलंदे हिकिड़े पासे गिदड़ गोई ॾेई जिंद छॾाई। बांदर ई गरीब शख्स खे छॾे भॼी वियो। बांदर ई संदसि साथी घोड़े ते सवार थी सारो ॾींहुं पंधु कयूं। आख़िर सिज बची लहण वारो थियो। उते गरीब शख्स बांदर खे चयो, यार हाणे के वसंदी भेड़ा थियूं, उन बुख तमामु बेहाल कयो आहे। बांदर हिन खे दिलदारे ॾिनी। घोड़े खे अकले अची हिकिड़े शहर भेड़ा थिया। छा कयूं जो घोड़े खे हिकु वण सां ॿधी पाण शहर में गिड़िया। ॾिसनि त सॼो शहर ख़ाली आहे। चौ तरफ़ सुञ पई वाखे, ॼण को राकास हिते घुमियो हुजे। खेनि हिकु आलीशान महलात ॾिसण में आयो। ही लंघी उन महलात में आया जंहिंमें हिकिड़ी ख़ूबसूरत औरत वेठल नज़र आयनि। उन औरत हिननि खे ॾिसी हिननि खे पाण ॾांहुं ईंदो ॾिठो। तॾहिं खेनि चयईं, ही जा राकास जी आहे। हू जॾहिं आयो अव्हां खे ॾिठई त खाई खपाए छॾींदो। तंहिं करे मुंहिंजी मर्ज़ी आहे, मुंहिंजी तव्हां ॿिन्हिनि खे सलाह त माठ करे तुरत हलिया वञो, यकदमि हलिया वञो। हिन चयो, असीं सारे ॾींहुं बुख ऐं उञ में सभु बेहाल थी पिया आहियूं। पहिरां त असांखे कुझु खारा पीआर, पोइ जे राकास आयो त उनखे ॾिठो वेंदो। माई तकड़ सकड़ में कुझु खाधे जो सामान तयारु करे हिननि खे ॾिनो। ही खाई पी ख़ुशि थी कुझु बूंद में आया ऐं माई खां सलाह करे वञी कुॾ ते चढ़ी वेही रहिया। थोरी देरि कान गुज़री, ओचितो वाज लॻी। उन सां गॾु मींहुं पियो। मींहुं अञा बंदि ई कोन थियो त ओचितो हिकु वॾी गोड़ थी राकास अची कड़कियो। ही ॿई ॼणा मथे कुॾ ते वेठल हुआ। तन परे खां राकास खे ईंदो ॾिठो। वरी जो ॾिठऊं संदसि चंबा रथ सां भरियल हुआ। सो ईंदे शर्त औरत खां पुछई त अॼु शहर में का पैर आयल थी ॾिसिजे। हिननि जो घोड़ो शहर जे ॿाहिरां ॿधल हो, जंहिंखे मारे आयो आहियां। तॾहिं हुन ते औरत चयसि, आउं हिन कोठे में बंदि क़ैद आहियां, मूंखे कहिड़ी ख़बर त केरु आयो केरु वियो। ईअं चई खेसि खाधो आणे ॾिनई। राकास अञा गिर भञी वात में ई न विधो त बांदर कुॾ ते ई वॾी कीकड़ाहट कया। राकास मानी छॾे मथे निहारियो। चई, अड़े केरु आहीं? उन ते बांदर चयसि, राकास खे चई, पहिरां तूं ॿुधा तूं केरु आहीं? उन ते हिन वरंदी ॾिनई। राकास वरंदी ॾिनी, मां त राकास आहियां। तंहिं ते बांदर चयो, आउं बरड़ बाकास आहियां। राकास तॾहिं पुछियसि, पाण ॿिन्हिनि में ॾाढो केरु आहे? बांदर चयो, त अॼु हिक ॿिए खे आज़मायूं, पोइ पाण ई ख़बर पवंदी त केरु ॾाढो आहे। तॾहिं राकास चयो, पहिरीं हिक ॿिए खे चंबा था हणूं। ईअं चई राकास बांदर खे चंबो हयो त कारा नील थी पियसि। उन खां पोइ बांदर छा कयो जो हजाम वारी गोथरी मां सभु अवज़ार कढी हथ में ठाहे झलियईं। हणी राकास खे त रत फुआरा करे वियसि। उन खां पोइ राकास खे चई, बांदर राकास खे चयो, ॿी का निशानी हुजे त मोकल। राकास पंहिंजो ॾंद कढी बांदर खे उछलाए हयो, पर हुनजो को बि असर कोन थियो। बांदर हकल करे चयसि, राकास खे चई, अची थो मुंहिंजो ॾंद। ईअं चई चाकी वारो रंबो उछलाए हई त मुंहं में दांह निकिरी वियसि। उन बाद छज उछलाए हई, ही उते मुंहिंजो कन, हाणे अची तो थुक बुझो। राकास शेर सवा जी थुक उछलाए। वरी बांदर जो वारो आयो। तॾहिं ॾुत जी चाॾी खणी राकास जे मथे ते उछलायो त सॼो वेहिजी वियो। उन खां पोइ बांदर वठी दोल ते ॾोंका हयूं। उहो आवाज़ ॿुधी राकास पुछियो, ही वरी छा जो आवाज़ आहे? बांदर जवाब ॾिनसि, ही मुंहिंजे पेट जो आवाज़ आहे जो बुख में पियो वॼे। हाणे जेकॾहिं तोखे खाईंदुसि तॾहिं उहो भरबो ऐं आवाज़ बंदि थींदो। राकास जी उहा ॻाल्हि ॿुधी वठी भॻो ऐं पक थियसि, ही त का मूंखां वॾी आफ़त आहे। तंहिं करे कंध फेरे पोते कोन ॾिठई। राकास जे वञण खां पोइ बांदर ऐं गरीब शख्स कुॾ तां हेठि लथा अची उन ख़ूबसूरत औरत सां मिलिया। बांदर उन औरत खे चयो, हाणे उन राकास मां तुंहिंजी जिंद असां छॾायोसीं। हाणे हिन माण्हू सां तोखे शादी करणी पवंदी। हिन औरत उहा ॻाल्हि क़बूल कई। पोइ बांदर उन गरीब शख्स खे चयो, हाणे दोल खणी आस पास पड़ो ॾे त राकास हमेशह लाइ वियो। हाणे को बि डपु कोन्हे। जेको माण्हू शहर में रहणु चाहे अची ख़ुशी सां रहे। उहो पड़ो ॿुधी केतिरा माण्हू लॾे अची शहर में रहिया। थोरे घणे ॾींहंनि खां पोइ सारो शहर आबाद थी वियो। गरीब उन ख़ूबसूरत औरत सां शादी करे उन महलात में रहण लॻो ऐं कुझु ॾींहं खां पोइ पंहिंजी ॿुढड़ी माउ खे बि ॻोठां वठी अची पाण सां गॾु रही। दोस्तो, ईअं हिन कहाणी जी पुॼाणी थी।
दोस्तों उम्मीद कयां थो धी कहानी तव्हांखे ज़रूर पसंद आयो हूंदो। कहानी पसंद अचण ते हिन वीडियो खे लाइक कंदा। वधीक अहिड़ा कहानी जेकॾहिं तव्हांखे पसंद हुजनि त असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब करे घंटी जे निशान ते ज़रूर क्लिक कंदा। हिन वीडियो खे लाइक करे पंहिंजे दोस्तनि सां ज़रूर शेयर कजो। दोस्तों मिलंदासीं नई वीडियो में। हिन वक़्तु अल्लाह हाफ़िज़।